जोहार। नमस्कार साथी संगी लोग, कैसन है तोहनी सब बतावा, का हाल चाल हो सबके। आशा करो ये सब बढ़िया होगा, मस्त होगा, पढ़ाई कर रहा होगा। तो थंबनेल में जो है तोहनी सब देख ले होगा कि का पढ़े के आज हमनी के। तो हमनी के पढ़े के है दू डायर जरूर फुल किताब में छपल जीवनी, है ना। तो जीवनी भाई का नाम से छपल है, तो विनोद बिहारी महतो के नाम से छपल है। और अगर लिखवैया, जीवनी के लिखवैया के हथिन भाई, तो श्याम सुंदर महतो श्याम जी हथिन, है ना। तो एकरा हमें जो है अभी थ्योरी क्लास करबे और लाइन बाय लाइन पढ़बे और खोरठा और हिंदी में जो है वो समझबे, ठीक है। तो चलो लेट नहीं किया जाए पर प्रारंभ किया जाए। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुमनी सबके स्वागत हो, ढेरों स्वागत हो, बेसी स्वागत हो। जे जे सब्सक्राइब नहीं कर रहा चैनल के तुमनी सब जो है सब्सक्राइब कर ला ताकि लगातार वीडियो मिलते रहते। और टेलीग्राम जो चैनल है एकरा तुम जो है ज्वाइन कर ला, एक से फायदा ये हो तो कि यहाँ से जो है पीडीएफ जो है डाउनलोड कर सको आप, है ना। तो दोनों जगह जो है टेलीग्राम में भी यही लोगो दिखतो और यूट्यूब में भी यही लोगो दिखतो, है ना। तो यहाँ से जो है यूट्यूब के सब्सक्राइब कर ला और टेलीग्राम में जाके ज्वाइन हो जा ताकि यहाँ से पीडीएफ जो है फ्री में डाउनलोड कर सको। चला मैंने स्टार्ट करो ये। तो दू डायर जरूर फुल किताब के वो खासियत है कि जितना भी रचना छपल है यहाँ पर उखिन के लेखक के लिखवैया के जो है वो जीवनी भी साथे साथे पढ़े पढ़ो, ठीक है। तो विनोद बिहारी महतो नाम से काहे है तो जीवनी है, तो जीवनी के लिखवैया के एक तो श्याम सुंदर महतो श्याम जी एक, है ना। और ये जो श्याम है वो क्या लगे तो उपनाम लगे इनका, ठीक है। अगर पहले हमें जीवनी देखते फिर विनोद बिहारी महतो जी के जो जीवनी लिखले है जो है कंप्लीट जो है अभी लाइन बाय लाइन ओकर पढ़ावे, ठीक है। तो चलो श्याम सुंदर महतो जी, है ना। तो इनकर जे जन्म भेल है वो का लगे तो 5 सितंबर 1936 के जन्म भेल है इनकर, है ना। तो 5 सितंबर 1936 के ककर भाई तो श्याम सुंदर महतो जी के। और श्याम ये जो है वो का के उपनाम लगे, ठीक। तो जब भी कोई लेखक साहित्यकार के नाम लेना है तो पूरा नाम लेना है, श्याम सुंदर महतो श्याम, है ना। तो इनकर उपनाम साथे साथे आए भी रहते हैं और ये क्वेश्चन आवो है परीक्षा में, ठीक है। उपनाम से परीक्षा में क्वेश्चन जो है वो आवो है, ठीक। जन्म थान, जन्म थान कहाँ है भाई तो जन्म थान है धनबाद जिला खेसमी गोमो गाँव, है ना। गांव के नाम के गोमो और खेसमी जगह के नाम के और जिला धनबाद, है ना। तो कहीं कहीं तो इनके कारण तो खाली खेसमी धनबाद है तो हड़बड़ाना है, तो खेसमी धनबाद इनकर जन्म थान है, जन्म गाँव है, ठीक। फिर माई के नाम, माई के नाम कहाँ के भाई तो गंगामणि देवी माई के नाम लगे। बाप के नाम का लगे तो बाप के नाम लगे केदारनाथ महतो, ठीक है। शिक्षा कहाँ तक पहलथिन है ये तो शिक्षा पहलथिन है इनकर जो पढ़ाई है तो गांव से शुरू भेल। मैट्रिक परीक्षा 1956 में आजाद हाई स्कूल गोमो से पास करल, बाद सत कोलंबा कॉलेज हजारीबाग से 1960 ईस्वी में बीए पास कर लिया, ठीक है। तो 1960 ईस्वी में जो है अपना बीए पास कर लिया कहाँ से भाई तो सत कोलंबा कॉलेज हजारीबाग से के तो श्याम सुंदर महतो श्याम जी, ठीक है। चलो आगे, श्याम जी पढ़ाई खत्म करल बादे बोकारो स्टील कारखाना अकाउंट सेक्शन में, बोकारो स्टील कारखाना में अकाउंट सेक्शन में जो है वो टाइम एंड कीपिंग विभागे जो है काम करे लगला, है ना, नौकरी करे लगला, जहां से 1997 में सेवानिवृत्त भे गेला, मतलब रिटायर भे गेला 1997 में, है ना। एखन अपन घरे रह के जेखन जो है वो अपन अभी समय जो है वो अपन घर में रह करके जो है साहित्य साधना कर रहा है, मतलब साहित्य लिखे के काम कर रहा है, ठीक है। आगे रचना, इनका रचना का है भाई तो मुक्ति के डहर, एक रचना के नाम के मुक्ति के डहर। और कहा के भाई कैसन कौन विधा के रचना के तो खोरठा खंड काव्य के, मतलब खोरठा में जो है वो खंड काव्य विधा के जो है वो रचना लगे, ठीक है ना, मुक्ति के डहर नाम से, ठीक। और मुक्ति के डहर जो है वो ककर आधार पर लिखल गए भाई, ककर वो जीवनी पर लिखल गए है तो शहीद शक्तिनाथ महतो जीवनी पर लिखल है। तो शहीद शक्तिनाथ महतो जी हला यहाँ के क्रांतिकारी वीर हला झारखंड के, ओकर जीवनी पर जो है ओकर जीवन के आधार पर जो है वो मुक्ति डहर नाम से खंडकाव्य जो है वो लिखले हथिन के तो श्याम सुंदर महतो श्याम जी, ठीक है। यहाँ से क्वेश्चन बनते कि शहीद शक्तिनाथ महतो के जीवन के आधार पर श्याम सुंदर महतो श्याम जी है वो का नाम से जो है खंडकाव्य लिख लिया, का नाम से भाई मुक्ति डहर के नाम से। दूसरा तरफ से क्वेश्चन बनते तो मुक्ति डहर खंडकाव्य जो है वो ककर ऊपर लिखल गया है तो ककर ऊपर तो शहीद शक्तिनाथ महतो के ऊपर, ठीक है। तो आगे चेडरक मुड़े बेल, है ना, चेडरक मुड़े बेल कहा के भाई ये खोरठा रचना के नाम के चेडरक मुड़े बेल, है ना। ये कहा के तो कविता संग्रह के, है ना, तो कविता संग्रह के चेडरक मुड़े बेल जगह लिखवैया के थे तो श्याम सुंदर महतो श्याम जी, ठीक। आजकल वो खोरठा और हिंदी, है ना, आजकल जो है वो खोरठा और हिंदी बृहद शब्दकोश, बृहद शब्दकोश मतलब डिक्शनरी के ऊपर काम कर रहे हथिन। तो मतलब यहाँ कहल गेल है कि श्याम सुंदर महतो जी हथिन वो आजकल का कर रहथिन भाई तो खोरठा और हिंदी, है ना, ये बृहद शब्दकोश मतलब जो डिक्शनरी पर बनावे के काम जो लिखे के काम कर रहे हथिन, ठीक है। ई एक लगनशील लोक लागथिन न। ई जे ई मतलब ई के सर्वनाम एकर ककर ऊपर आयल है, ककर बदले आयल है, तो श्याम सुंदर महतो श्याम के बदले आयल है। ई एक लगनशील लोक लागथिन। लगनशील लोक मतलब लगनशील बेगैत का, और इनकर विचार जे है वो का है तो जनवादी है। यहाँ से क्वेश्चन बनते कि श्याम सुंदर महतो श्याम जी के जो है विचार लेखन विचार कैसन है भाई, तो जनवादी है, खामखियाली है, क्रांतिकारी है, कैसन है ना, तो कैसन है भाई तो जनवादी। ठीक, ये हले जीवनी ककर तो श्याम सुंदर महतो श्याम जी के। तो हम इन पढ़वे कि श्याम सुंदर महतो श्याम जी जे जीवनी लिखले है का नाम से, तो विनोद बिहारी महतो के नाम से ना। तो विनोद बिहारी महतो जी के झारखंड के क्रांतिकारी वीर जी हला, एकर जीवनी लिखले थिन, ओकरा भी हम लाइन बाय लाइन पढ़बै। लेखक के हथिन भाई तो श्याम सुंदर महतो श्याम जी। ठीक, और कौन विधा के रचना है ये तो जीवनी है। ठीक है, चलो पढ़ो हम लाइन बाय लाइन। तो झारखंडी लोग विनोद बिहारी महतो के सदाय श्रद्धा मतलब हमेशा श्रद्धा से, प्रेम से और आदर से बाबू कहो हला। तो झारखंड के जो लोग हथिन वो विनोद बिहारी महतो के कौन नाम से पुकारलथिन तो बाबू के नाम से पुकारलथिन। यहाँ से क्वेश्चन बनते आगे, बाबू झारखंडे के आंख खोलवा, तो बाबू मतलब कौन तो विनोद बिहारी महतो है ना। जहां बाबू है ओकर मतलब का तो विनोद बिहारी महतो है ना। तो बाबू जो है वो झारखंडे के आंख खोलवा, झारखंड के लोकवन के आंख खोलवा, आगे रास्ता दिखावे वाला, आंख खोलवा औलाद हला। ठीक है, शोषण अन्याय, शोषण मतलब शोषण अन्याय के खेदे वाला, मतलब ओकरा शोषण अन्याय के भगावे वाला, खेदे वाला ना, उस्ताद हला। ई माटी के मानिन मरद और मान मर्यादा, मतलब ई माटी के मतलब झारखंड के माटी के मानिन मरद मतलब एक मानल आदमी और मान मर्यादा वाला जो आदमी हला। ई ठोनगी बाजी के, ई ठोनगी बाजी के ठेठवे में ठीक, न्याय में नीक, न्याय में नीक, नियर के नजीक, नियर के नजीक, और झारखंडी रिज रंगे के रसिक, और झारखंडी जो रिज रंग है, यहाँ का संस्कृति है, यहाँ का जो नाच गान है, जो यहाँ का जो लोकगीत है, रसिक हला, ओकर जे है कहा जान, ओकर जे है वो बढ़िया पसंद करवैया है। बाबू मार्क्स जैसन महान, यहाँ से क्वेश्चन बनते कि ककर ककर जो है महान व्यक्ति के जो है कर साथ उदाहरण देल गेल है ना। विनोद बिहारी महतो के उदाहरण जो है कौन कौन महान व्यक्ति साथ देल गेल है, तो ये ध्यान से यहाँ पढ़वा। बाबू मार्क्स जैसन महान है ना, तो बाबू मतलब Vinod Bihari Mahto, Marx Karl Marx जैसन महान। ठीक है, आगे शिवाजी जैसन सियान है ना, तो शिवाजी के उदाहरण देल गेल है यहाँ, शिवाजी जैसन सियान, अंबेडकर जैसन अजगूत, अंबेडकर के यहाँ देल गेल है उदाहरण, अंबेडकर जैसन अजगूत है, मावो जैसन मजबूत, मावो जैसन जो है वो मजबूत, और बिस्मार्क जैसन बरियार है ना, और बिस्मार्क जैसन जो है वो बरियार कहल गेल है। तो यहाँ से क्वेश्चन बनते भाई कि विनोद बिहारी महतो के ककर जैसन बरियार कहल गेल है, तो फिर ऑप्शन रहता है मार्क्स रहता है, शिवाजी रहते हैं, अम्बेडकर रहते हैं, भाई कौन होते हैं तो बिस्मार्क होते हैं। ठीक है, तो इस टाइप के क्वेश्चन बन सको है। हला पेरियार जैसन तियार, पेरियार के जैसन पेरियार हला, पतियार हला, पतियार जहला, बिरसा जैसन बाबू विचार है, और बिरसा मुंडा के जैसन जो है वो बाबू के मतलब विनोद बिहारी महतो के जो है वो विचार है। ठीक है, तो खरीस रकम खरखर है ना, खरीस रकम खरखर, और गेहुमन जैसन, गेहुमन का यहाँ का उदाहरण है तो गेहुमन सांप के जैसन जो है वो कहले तेज तिखार तेवर है, तो गेहुमन जैसन जो है उनकर जो है कहले तो तेज तिखार तेवर है ना। शोषित सुतल समाज के समारे में, शोषित जो है सुतल समाज के समारे में खर्चे के क्षमता हले, खर्चे में जो है उनका उठावे के जगावे के हो ना, और आगे बढ़ावे के जो है कार्य को में क्षमता रखे, मतलब क्षमता हो, क्षमता है ना। एग टंगवा गुल्ला से, एग टंगवा गुल्ला से हिवड़े खातिर बाघ नियर होता है ना, तो एग टंगवा यहाँ का कहल गेल है। तो बाहरी लोग जो आके यहाँ जो है नौटंकी करने लगे थे है ना, यहाँ के लोगों को शोषण करने लगे थे, कहल गेल है एग टंगवा। तो एग टंगवा गुल्ला से हिवड़े खातिर, हिवड़े खातिर उसके निपटे खातिर, निपटे खातिर जो है बाघ नियर बुता हले, बाघ नियर जो शरीर हले है ना, बुता मतलब शरीर है ना, शरीर हले है ना। बाबू बेबस, बाबू जो है कौन तो विनोद बिहारी महतो, बेबस है निसहार लाचार और कमजोरे आस हल है ना। तो विनोद बिहारी महतो जी हला कहला भाई तो हाई निसार के लाचार के कमजोर लोगों के हले हस थे आस हल है ना। नेस नाबूत अधमुरवा है ना, अधशेष गुला के विश्वास है ना। तो नेसनाबूत मतलब पूरा खत्म भेल आदमी, अधमुरवा आदमी है ना, अधशेष गुला के जो है कहला तो विश्वास हल। ठीक है, नरम निमर है ना, टूवर टापर, नरम निमर टूवर टापर गरीब गुरखा मदैते या खलास हल है ना। तो ऐसा लोग को नरम निमर लोग को टूवर टापर लोग को गरीब गुरखा लोग के कहला मदैते हिया खलास हल, मतलब दिल से जो है वो मदद करते थे। ठीक है, और भाग्यक भोला गुला के और भाग्यक भोला गुला के पोगापंथी के फेरा फंदी से उबारे में बहुत हासला, है ना। और जो है वो पोगापंथी डायन भूत करवैया फोरा फंदी करवैया जो है ओकर से जो है उबारे में लोगों के जाला बहुत खास हला, ठीक है। ई छिरियाइल छितराइल, ई छिरियाइल छितराइल और गुझाइल, है ना, हदियाइल और भाग भक्ति में, और भाग भक्ति में भकवाइल समाज के सरजुएते वे सकत और समर्थ है। तो ऐसा समाज जगह से छिरियाइल छितराइल हले अलग थलग समाज, है ना, और गुजायल हदियाइल समाज भाग भक्ति में मान करे वाला, है ना, भाग और भक्ति पर विश्वास करेला जे समाज है ना, डायन भूत भाग भक्ति पर विश्वास करेला भकवाइल समाज जे है एकर सैर जुतवे, सैर जुतवे मतलब आगे रास्ता ओकिन से वो भाग भक्ति से दूर हटा करके वो सरे जुतवे, सरे जुतवे मतलब कि आगे बढ़ाने वाला, विकास के रास्ते पर आगे बढ़ाने वाला सकत और समर्थ व्यक्ति है, ठीक है। बाबू के पसंद नटुआ झूमर के नृत्य हल, है ना, तो बाबू के पसंद मतलब विनोद बिहारी महतो के पसंद का है तो नटुआ झूमर जो नृत्य रो है एक पसंद है, ठीक है। प्रकृति परब से प्रीत हल, प्रकृति के परब जितना हुआ है जितना भी है इधर से प्रीत हल मतलब लगाव हल। राजा राम मोहन राय रकम समाज सुधारक हल, है ना। तो यहाँ क्वेश्चन बनते कि कौन समाज सुधारक के उदाहरण विनोद बिहारी महतो के साथ दिल गए भाई, तो राजा राम मोहन राय समाज सुधारक के जैसा ये हल, ठीक है। जनता के मतामा में बाछल व्यक्ति मैधे बाबू विख्यात विधायक, है ना। तो जनता के मतम में मतलब जनता के समर्थन से, है ना, बाछल व्यक्ति मैधे, है ना, बाबू कहला एगो विधायक हला, कौन विख्यात विधायक हला मतलब प्रचलित विधायक हला, ठीक है। सोबले सर्कस सांसद हला, सोबले सर्कस कहला भाई तो सांसद हला, ठीक है। तेज तेलाल वकील हला, तेज तेलाल जो है वकील भी हला एगो, का कहला देखा यहाँ विधायक हला, है ना, सांसद हला, वकील भी हला, जानल मालन मानुस हला, जाना माना जो है पूरा झारखंड में तेरा बिहार में जो है वो मानुस हला व्यक्ति हला, सीधा साधा सोझ सपाट रहे में खुश हला, सीधा साधा रहे में सोझ सपाट रहे में बड़ा खुश महसूस करवलथिन वो, है ना। बाबू के बुधे के थोक हले, बाबू के बुधे के थोक हले मतलब उनकी बुद्धि का जो है ज्ञान भंडार था मतलब थोक था हले। और फुटबॉले के शौक हले, और फुटबॉल के जो है वो शौक हले मतलब फुटबॉल खेले के बड़ा शौकीन आदमी थे ये, कौन तो विनोद बिहारी महतो जी, फुटबॉल के शौक हले, है ना। ये कानूने चौक चटगर, ये कानूने चौक चटगर दमगर कैदगर लूरगर और ओजनगर हला, कौन तो विनोद बिहारी महतो जी हले। कानून में चौक हला मतलब कानून में जो है तेज हला है, चटगर हला, है ना, दमगर हला, है ना, कैदगर हला मतलब कद ऊंचा था उनको कानून के क्षेत्र में, है ना, लूरगर हला, लूरगर हला है ना, और ओजनगर हला और वजनगर हला, है ना, मतलब कानून के क्षेत्र में कोर्ट कचहरी में जो है इनका जो है ओहदा जो है बड़ा अच्छा हल है, ठीक है। कानूने के हाही दादी से परल हरल ना हदसल के हित मितर हला, है ना। तो कानून के हाही दादी से मतलब कानून के जो प्रक्रिया से जो है जे हरल हला, हरल हला मतलब जो परेशान हला, है ना, हदसल के हित मितर मतलब हदसल के हित मितर हला, ठीक है। जकरा कानून से परेशान होए थे जो गरीब गुरबा लोग कानून से परेशान हो जलथिन ओखिन के हित मितर हला, ठीक है। ओखिन के फ्री में जो है कानूनी लड़ाई लड़ो हला, ओकरे कहल गेल है कि वैसन जो कमजोर व्यक्ति के हित मितर हला, ठीक है। जहां तक झारखंडी बसकीता है, जहां तक झारखंडी बसकीता है वहां तक पिता रूपे बाबू मान्यता है ना। जहां तक झारखंडी बसकीता लोग बस रथिन वहां तक जो है वो विनोद बिहारी महतो जो है पिता रूप में, पिता के रूप में जो है बाबू मान्यता दिल गए है, ठीक है। आगे नान्हे उमेर से यहाँ के निकमिया, तो नान्हे उमेर से, नान्हे उमेर के मतलब छोटा उमेर से, है ना, यहाँ के निकमिया निमुइया पीठे शोषण अत्याचारे के, यहाँ के जो निकमिया लोग निमुइया लोग पीठे शोषण अत्याचारे के कचरकुटा मार के माफिया मरखेड़िया जमल जैर मोवायर के डिगर गुलाग डांग के मेड़ मुरुते के फेचांग के गरीब के बर्बाद करे ओला गांजा मौत भांग के दारू मातल सवांग के खून चुसवैया ठेला के और माटिक अंतरी दुहरे के लीला के बाबू अपन आंखी देखल है ना। तो नान्ही उम्र से मतलब छोटा उम्र से जो है वो झारखंड में जितना लोगों पर अत्याचार हो रहा था, बाहरी लोग आए कंपनी स्थापित करे के जो ढंगा से विभिन्न तरह के यहाँ जो बोकारो स्टील जो स्थापित हुआ है ना, तो उतने बाहरी बाहरी जो इतने लोग आए तो यहाँ के लोगों को शोषित करने लगे, यहाँ की लोग से खून चूसने लगे, यहाँ के लोग को परेशान करने लगे। ये सब जो है वो छोटे उम्र में जो है वो कौन विनोद बिहारी महतो जो है वो सब देखो हला, ठीक है ना, सब जो है वो देख ले हला, ठीक है। तखने यहाँ के माए माटी मातृभाषा और मानुषे के दुख दर्द मेटवे खातिर पढ़ के लड़े के पन लेला, पन ले हला, ठीक है। तखने जो है ये विनोद बिहारी महतो जो है यहाँ के माए माटी, है ना, my माटी मातृभाषा और मानुषिक दुख दर्द के मिटवे खातिर, है ना, खूब जो है पढ़ के जो है पन लेना मतलब प्रण लिए, है ना? तो पढ़ लिख के लड़े के जो है वो प्रण लिए उसी छोटे उम्र में जो है यहाँ के दुख दर्द सब देख के जो है वो खूब पढ़ेंगे और उसको खत्म करने का जो है वो प्रण लिए। तो विनोद बिहारी महतो, ठीक। आगे मगुर से समय आखा हल तो पाखा न और बुध हल तो भरोसा न। तो यहाँ जो है एक लोकोक्ति आयल है, कहावत आयल है कि मगुर समय से समय यहाँ से, है ना, तो आखा हल तो पाखा ना है, बुध हल तो भरोसा ना, है ना? तो ये कैसे क्या लगे, तो कहावत लगे, लोकोक्ति लगे, है ना। तो माए बापे के पास पढ़वे बूता ना है ना। तो कहला कि माए बाप के पास जो है विनोद बिहारी महतो के पढ़वे के बूता ना है, मतलब क्षमता ना है ना? तो 8 बछरे के उमेरे भेलो पर स्कूले भर्ती करल क्षमता ना है, मतलब 8 बछर के भेगल विनोद बिहारी महतो तबो जो है ओकर स्कूल में जो है भर्ती नहीं करवल गेलै, काहे माए बाप पास जो है वो क्षमता नहीं है, ठीक है। बेचारी माई जो है उनकर, है ना, मौसिक मदद से स्कूल पठवे के सरंजाम कर ली। तो विनोद बिहारी की जो माए हली वो विनोद बिहारी के मौसी के मदद से जे लेके कर ली स्कूल जो है भेजे के व्यवस्था कर ली, सरंजाम कर ली। कोनो रकम अपन पेट काट, कोनो रकम अपन पेट काट के पढ़वे के जतन कर ली के भाई, तो विनोद बिहारी महतो के माई कोनो रकम जो है पेट काट के पढ़वे के जतन कर ली। बाबू माये के छवान देख के, ना, बाबू जो है वो माये के छवान देख के परेशानी देख के प्राण पर से ऐसा पढ़े लागल, तो प्राण पर से मतलब प्राण पर से मतलब कि एकदम मेहनत करके साथ, ना, एकदम प्राण जी जान लगा के से ऐसा पढ़े लागल गेला कि लोअर में धनबाद, लोअर डिवीजन मतलब कि लोअर बोलो नीचा क्लास में, मतलब 1 to 5 के क्लास में, है ना, तो 1 to 5 class में जो है धनबाद डिवीजन में प्रथम आयल, पूरा धनबाद डिवीजन में जो है वो पहला स्थान आयल और 2 टका 35 महीना सरकारी वजीफा पाए, है ना। और जब पूरा धनबाद डिवीजन में जो है वो प्रथम स्थान आयल कौन, विनोद बिहारी महतो, तब सरकारी तरफ से का मिले उनका कि हर महीना जो है वो 2 टका, हर महीना 2 टका जो है महीना सरकारी वजीफा मतलब छात्रवृत्ति मिलना प्रारंभ भेल, ठीक है। अपर में, अपर क्लास में मतलब 6 to 8 में माना, तो अपर क्लास में मानभूमे के प्रथम भेल, मतलब पूरा मानभूम में जो है वो प्रथम स्थान लाइन, है ना। वजीफा 8 आना बढ़ गए, वजीफा जो है वो कितना बढ़ गए भाई, यहाँ से क्वेश्चन बनते तो 8 आना वजीफा बढ़ गए, अब कितना भे गए, तो पहले 2 टका ले, अब 8 आना बढ़ गए तो 2.5 टका हो गए, है ना, बढ़ गए। तो मिडिल बोर्ड में, है तो मिडिल जो क्लास में जो है परीक्षा जिला में प्रथम भेल, तो मिडिल बोर्ड में जो है जब बोर्ड परीक्षा भेलै तो का भेलै भाई, तो ये पूरा प्रथम स्थान लाला पूरा जिला में, पूरा धनबाद जिला में, है ना। तो वजीफा 5 टका भे गेलै, तो छात्रवृत्ति जो है बढ़ के कितना भे गेलै, तो 5 टका भे गेलै, ठीक है, 5 टका हो गेलै, है ना। से बेरे, है ना, या यहाँ बतवल गेल है कि जखन विनोद बिहारी महतो के वजीफा छात्रवृत्ति जो है हर महीना जो है वो कितना, तो 5 टका भे गेलै, खन से बेर, है ना, 2 टका में, मतलब 2 टका में जो है 20 खंडा लुगा हुआ है, तो बतावल गेलै यहाँ पर उस समय जो है, उस समय की जब बात है वह 2 टका में 20 खंडा लुगा हुआ है, मतलब 20 सेट साड़ी हुआ है, ठीक है। 2.5 टका शिक्षक के वेतन है, उस समय जो है 2.5 टका जो है वो शिक्षक के वेतन है, तखन उनकरा वजीफा कितना मिलो ले भाई, तो 5 रुपया, ठीक है। प्रथम डिवीजन में मैट्रिक करल माई बाप, है ना, प्रथम डिवीजन से जब मैट्रिक पास करलक तो माई बाप के जी जुड़वे खातिर धनबाद कोर्ट सप्लाई विभागे नौकरी। तो विनोद बिहारी का करला भाई, जब मैट्रिक पास करला प्रथम डिवीजन से तो माई बाप के जो है खुश करे खातिर ले, है ना, माई बाप के जो परेशानी ओकरा से निकाले खातिर ले जो है करला, तो धनबाद कोर्ट में, है ना, धनबाद कोर्ट में जो है सप्लाई विभाग में जो है नौकरी धरला और गादा टका से माई बाप के खुश कर देला, जो वेतन उनका मिले ओकर से माई बाप के जो है वो खुश कर देला, ठीक है। यह समय एगो वकील, यह समय जो है जब वो कोर्ट में काम कर रहे थे, है ना, सप्लाई विभाग में जो कर्मचारी के काम कर रहे थे, उस समय जो है हमें एगो वकील बाबू किरानी कह के टिटकारी मार ले, विनोद बिहारी महतो के, है ना, का कह के, तो किरानी कह के जो है टिटकारी मार ले, मतलब उसको आलोचना किया या उस पर उल्लास उड़ाया, है ना, उल्लास उड़ाया, है ना, तो मारल टिटकारी मारल तो फिंगाठी गाते लागल, है ना, तो ये जो फिंगाठी है वो विनोद बिहारी महतो के गात में मतलब लग गया, मतलब उसको एकदम शरीर में चुभ गया, है ना, कि भाई हमरा तू किरानी कह के टिटकारी मारे है, रोग बताओ यो, है ना, और बाबू नौकरी लायत मार के, है ना, और नौकरी जो है धनबाद कोर्ट में जो है नौकरी छोड़ करके जो है आइए करला, मैट्रिक तो पास हबे कर ले, फिर आइए करला, फिर बीए करला, संगे वकालती डिग्री लैके, मतलब साथ में जो है वो वकालत की भी पढ़ाई करला, वकालत की डिग्री लेला, वही कोर्ट में वकील बन, है ना, वही कोर्ट में धनबाद कोर्ट में जो है वकील बन गला, और अपन पोहपित प्रतिभा, अपन जो है उनकर अंदर छिपल जो है प्रतिभा है ओकर परिचय देला, है ना, अपन जो प्रतिभा के परिचय देला। ठीक, आगे समाज सुधारक डहरे, है ना, समाज सुधारक के डहरे शिवाजी समाज, है ना, रचल, शिवाजी समाज के स्थापना किए थे ये, है ना। यहाँ वही बतवल गेलै कि समाज सुधार के डहरे, मतलब समाज सुधार के लिए जो है वो विनोद बिहारी महतो जी है वो समाज, शिवाजी समाज के जो है वो स्थापना किए, रचल किए। दारू भट्टी तिलक दहेज, है ना, दारू भट्टी तिलक दहेज और जैनी, है ना, दहंजे में मर्दे के मनमोजी निमराजार करे रंगाई गेल। मतलब समाज में जो दारू भट्टी तिलक दहेज जितना भी परेशानी था, जितना भी न्याय हो रहा था, उसको खत्म करने में जो है वो का कर रहा, समाज में अपना रंग गए बस गए, है ना। इनखर संगे मदैते हजारों हजार, है ना, इनखर संगे जो है संगे संगे वो मदद करने के लिए जनता जो है समाज के जनता जो है हजारों हजार लोग ढंढेल गेल, मतलब इनके साथ चलना प्रारंभ कर दिए, है ना। समाजे चेत जगवे और जबैर के, समाजे चेत जगवे और जबैर के जैर निंघारे खातिर पढ़ा और लड़ा कहला, है ना। तो एक यहाँ नारा दिए हैं विनोद बिहारी महतो जी, नारा दिए हैं समाज के चतवे खातिर ले और जबर के जैर निघारे खातिर, मतलब जबर जितना भी लोग है जो बदमाश लोग है उनको जैर से खत्म करने के लिए क्या ना का नारा दिला, तो पढ़ा और लड़ा, मतलब पढ़बो करा और साथ में लड़बो करा। ठीक है, ई भयनता में भबकाल करे खातिर, ई भयनता में भबकाल करे खातिर अपन कमाई से 22 गो हाई स्कूल और 5 गो कॉलेज सैर दिला, है ना। तो यहाँ से क्वेश्चन बनते भाई कि पढ़ाई के विकास के खातिर, है ना, विनोद बिहारी महतो जी हथिन वो अपन कमाई से कई गो स्कूल बनेला, है ना, कई गो हाई स्कूल बनेला और कई गो कॉलेज की जो है वो स्थापित करला, है ना। तो 22 गो हाई स्कूल और 5 गो जो है कॉलेज के स्थापित करला, पढ़ेला। ठीक है, ई बेर देश आजाद भे गेलै, ई बेर जो है देश आजाद भे गेलै, मतलब 1947 के बाद के बात है, भे गेल थल। और सरकार विकासिक निगे, और सरकार जो है विकास के खातिर, विकास करे के खातिर का करला, तो बोकारो में, सिंदरी में, हटिया में, मैथन में, कोनार में, टेनूघाट में, गोमिया में, करणपुरा में के 38,000 परिवार के, तो कितना यहाँ क्वेश्चन बनते भाई, तो 38,000, है ना, 38,000 परिवार के 52 एकड़ जमीन, है ना, 52,000, है ना, तो 38,000 परिवार के 52 एकड़ जो है हजार एकड़, 52,000 एकड़ रैती जमीन, रैती जमीन के बंदूक के जोरे मड़ुआ के दरे मड़ियाइले। यहाँ कहल गेल है कि विकास के नाम पर जो है वो यहाँ क्षेत्र का नाम बताए हैं, विकास के नाम पर जब भारत आजाद भेल तो विकास के नाम पर जो है वो बोकारो के, सिंदरी के, हटिया के, मैथन के, कोनार के, टेनू के, गोमिया के, करणपुरा के 38,000 परिवार के, ठीक है, 38,000 परिवार और 52,000 एकड़ जो रैती जमीन है वो बंदूक के जोर पर, बंदूक के जोर पर है वो मड़ुआ के दर में, मड़ुआ के दर में मतलब एकदम गड़े सड़े दर में जो है वो सही मुआवजा नहीं मिलल उन समय, मड़ुआ के दर में जो है वो मड़िया लेला, मतलब सरकार जो अपने कब्जे में कर लिया रैती जमीन, यहाँ रैती जमीन लिखल। ठीक है, हजारों हजार डीहा डीपा, हजारों हजार डीहा का मतलब हजारों हजार जो गाँव वाले वो हजारों हजार गाँव डीपा ढीपा ढकान कर जबरन अजैत अजैत कर लाखों के लंगट उधार कर, है ना। तो ये विकास के नाम पर जो है हजारों हजार जो गांव है वो का भेल उजड़ गेल, है ना। और ढिप्पा ढंगा मतलब पर्वत पहाड़ जितना भी है ना, छोटे छोटे जो टुंगरी है सबके धाइस दलकर, है ना, और लाखों जो है लंगट उजर, लाखों लोग जो है लंगट उजर हो गए। ठीक है, अपना जमीन खोना पड़ा, अपना घर खोना पड़ा, है ना। तो उन लोग को सही मुआवजा नहीं मिला, सही उन लोग को विस्थापित लोग को सही से जो है वो दूसरे जगह बसाया नहीं गया, तो ऐसे लोग हजारों लोग जो है लंगट उधर कर रोड में घूमे लगला। ठीक है, तो बाबू सोब के लोर पोछला, बाबू जो है तो विनोद बिहारी महतो जो है सबके लोर पोछला, है ना, दोबर तेबर टाका संगे नौकरी और बसकिता बांधे बथान दियोला। तो ये जो विस्थापित लोग थे उन लोग को है दोबर तेबर टाका, मतलब दोबर तेबर टाका रुपया के संग में नौकरी और बसकिता, नौकरी साथे और बसकिता मतलब कहीं पर इनके बसाने का जो व्यवस्था करने का जो है वो बथान दियोला, मतलब कंपनी से लड़ लड़ के जो है ये सब काम कौन किए, विनोद बिहारी महतो। ठीक है, अगले आगे कल कारखाना और बाढ़ से, कल कारखाना और बढ़ते गया भाई, नौकरी व्यापार के निंगे यहाँ के अनगैत अनगैत अड़क टंगवा मुंह मुड़कटवा हथियारा पुस्कारा घाघ घगुर महाजन सुदखोर परकोक छछर दलिदर गुले दखल गांव पेंच से माटिक बेटा के दिगदिकावे देला। यहाँ कहल गेल है कि कल कारखाना जब यहाँ बढ़ते गले और फैलते गले तब बैठ गए तो नौकरी और व्यापार के निगे, है ना, तो नौकरी और व्यापार के लक्ष्य से जो का करला तो यहाँ जो है वो अनगैन, अनगैन का मतलब यहाँ के लोग नहीं, बाहरी लोग ना, बाहरी लोग जो है अड़ंग टंगवा, अड़ंग टंगवा, टांग अड़ाने वाला लोग, मुड़कटवा लोग, हथियारा लोग, पुस्कारा लोग, घाघ लोग, काकुर लोग, महाजन लोग, सुदगोर लोग, परखोक लोग, छेछर लोग, है ना, दलिदर लोग जो है दखल और दांव पेच से, है ना, यहाँ के जो लोग सब बसने लगा इस टाइप के, है ना, सब बाहरी लोग को क्या करना, क्या कर उदाहरण से यहाँ जो है उन लोग को बता रहे हैं, तो देख लीजिए, है ना। और दखल से दांव पेच से माटिक बेटा, मतलब यहाँ के माटिक बेटा जो यहाँ के स्थानीय लोग हैं, उखिन के दिख दिखावे लगला, उखिन के परेशान करने लगा, ठीक है। यहाँ बतलथिन, है ना, खड़जंतर, है ना, रचल तलेबर बनला, मतलब खड़जंतर रच के जो है वो यहाँ का लोगों को, यहाँ का परेशान को, यहाँ का जगह को परेशान करने लगा, ठीक है। लुती अला, है ना, बाहरी से का अला तो लुती अला, खाली पेट खाली हाथ से अला, हाथी बनला, है ना, लुती अला और हाथी बनला, है ना। तो लुती अला खाली हाथ यहाँ से अला और यहाँ पे सेठ मरवारी बन गला यहाँ बैस के, है ना। तो ये वही कहल गेलै लुती अला और हाथी बन भेला, 1 से 21 भेला, मतलब 1 से 21 भेला, एगो अला यहाँ अब जो है वो का करला अपन सर अपन जो है वो रिश्ता परिवार के फिर are बोला लेला और 1 से 21 भेला। विशाला, विशाला नेति के हड़ैत के हिंसा से, है, लूटे लूटे के हुई माइल से मानुष मारा चाइल से यहाँ के भोरल पूरल खनिज और अछल गदल बोन बनिज ढिपा ढहान कर देला। तो विकास के नाम पर जो है वो है यहाँ के लोगों को जमीन जुमरा हड़प के जो है हिंसा के हुल मार के मानुष मारा चाइल के यहाँ के भोरल पूरल जितना भी खनिज हले और ओकर अछल गदल बोन हले, है ना, बोन भी बहुत अछल गदल हले, बनिज ढिपा ढकान कर दिला, मतलब यहाँ जो है ओखिन के जो है जमीन बहुत सारा जंगल काट करके जो है वो का कर दिए तो सैर कर दिए सब, ठीक है। साबुत सुहान घर खेत खरिहान के, साबुत जो है वो सुहान घर खेत खरिहान के सुसान कर दिला, मतलब खेत खरिहान जो यहाँ का स्थानीय लोगों का था वो सब का कर दिला सुसान कर दिला, मतलब एकदम स्मशान जैसा बना दिला, ठीक है। आगम गाढ़ा ढोढ़ा धूर भभोरे से धनगर धरती धैंस के डेर डेरान भेल। तो यहाँ जो है यहाँ के जो स्थानीय लोगों का जो जन जमीन गढ़ा ढोढ़ा जितना हले पर्वत पठार जितना हले वो न सब धनगर धरती धैंस के, सब धनगर धरती जो धैंस के डेडरान भे गले। करिया पानी करिया धूरा बिसाहा धुआं से गरीब माटी के बेटा हेजर दरेर के हलुआ हरान भेला, है ना। तो जब जो है यहाँ खनन होना स्टार्ट हो गया, यहाँ पर फैक्ट्री जब लगना स्टार्ट हो गया, है ना, तो कोयला के धुआं से, तो करिया पानी से, करिया पानी मतलब कोयला वाला पानी से, करिया धुआं से, बिसाहा धुआं से, बिसाहा धुआं मतलब है ना बीस वाला धुआं से, बीस वाला धुआं मतलब है बोलो प्रदूषित धुआं से, है ना, गरीब माटी के बेटा, यहाँ के लोग रहने वाला गरीब माटी के बेटा जो है हेजर है ना हद ईर के लुआ प्राण भे गला, मतलब परेशान हो गला, ठीक है ना। खपतान गुला धनवान भेला, खपतान का मतलब हो गलो कि बेईमान गुला, बेईमान लोग जो है यहाँ का बोला तो धनवान भेला। खूब फांके के फचका फांदा से खटल कमाए जियान भेल, है ना, तो खूब फांके के फचका फांदा से खटल कमाई जो है वो जियान भेल, है ना। परपंच से सोहिला संस्कृति पुरखा के पखटाइल पहचान नेसनाबूत भेल, है ना। तो परपंच से जो बाहरी लोग आया उन लोग को जो है राजनीति से उन लोग को जो है गलत नीति से सोहिला संस्कृति के यहाँ का जो स्थानीय संस्कृति था ना, पुरखा के पकटाइल जो पहचान था, यहाँ के लोगों का जो पुराना पुराना समय से चला हुआ अपना पहचान था वो का भेल नेसनाबूत भेगल। नेसनाबूत मतलब नेसनाबूत मतलब भेगल परेशान हो, मतलब खत्म हो जाना, समाप्त हो जाना, है ना, भेगल। वहां से व्यवधान भेल, है ना, तो वहां से व्यवधान भेल। ई बर्बादी में बाबू के ध्यान गेल, है ना, तो ई बर्बादी में जो है बाबू के ध्यान गेल, मतलब विनोद बिहारी महतो के ये समस्या पर ध्यान गेल, विरोध में ई फफुआए उठल, तो विरोध में जो है का करल फफुआए उठल, है ना। रिंडा गुला के रगड़े में रितवाए गेला, तो रिंडा गुला के रगड़े में जो है रितवाए गेला, मतलब जो परेशान करवैया लोग थे उन लोग को जो है सधावे में जो का भेला तो ये आगे बढ़ला। लटुआई के दांव पेच धुरतबाजी चमक चमक घुरपा के टाना झिंगा, है ना, छाका पांचा जोर जुलुम हेरा फेरी छीना छपटी बरियारी, है ना, धूम धकाड़ा से मुक्ति खातिर 4 फरवरी 1972 के झारखंड मुक्ति मोर्चा नामे राजनीतिक पार्टी के दर देला, मतलब स्थापना करला, दर देना मतलब स्थापना करना, नींव रखना। तो इस सब परेशानी से जूझे खातिर, इस सब परेशानी से बाहर निकले खातिर का करला तो 4 फरवरी 1972 के जो है एक राजनीतिक पार्टी के स्थापना करला जकर नाम के झारखंड मुक्ति मोर्चा, है ना, ओकर स्थापना करला दर देला। ठीक है, संगे भिनु राज्य खातिर, संग में जो है अलग राज्य खातिर जो है उलगुलान के बेरी है ना फूंक देला, यहाँ फा होते तो फूंक देला, है ना? तो साथ साथ में वो 4 फरवरी 1972 के झारखंड मुक्ति मोर्चा के स्थापना करला और साथे में एक अलग राज्य के खातिर उलगुलान के खातिर जो है वो भेरी मतलब जो है बिगुल जो है वो फूंक देला। ठीक है, गांवे शहरे, गांव में शहर में, आधे पथारे, मीटिंग जुलूस कार्यशाला सेमिनार भेला, सभी जगह जो है सेमिनार होवे लगले, कार्यशाला होवे लगले, से खेते खरहाने खनिजे बोने बनिजे कल कारखाने झारखंडी हक के हुलस्थाल गन माइन देला। तो से खेते खरहाने खनिजे बोने बनिजे कल कारखाने झारखंडी हक के, झारखंड में जो है हक के, झारखंडी लोगों को हक के हुलस्थुल गनमनाए देला। तो यहाँ के लोगों पर, यहाँ के लोगों को, स्थानीय लोगों को नौकरी मिले, यहाँ के लोगों को काम मिले, इसके लिए जो है वहाँ आंदोलित हो गए। ठीक है, सड़क से संसद तक, सड़क से संसद तक मतलब झारखंड के सड़क से लेकर के दिल्ली के संसद तक है, विरोध सनसनाए देला, है, विरोध जो है सनसनाए देला। ककर खिलाफ है? तो यहाँ के कंपनियों जो स्थापित हो रहे थे उनके खिलाफ, जो यहाँ के लोगों को नौकरी नहीं दे रहे थे, है ना, यहाँ के लोगों को मुआवजा बढ़िया से नहीं दे रहे थे, उनके खिलाफ जो है सड़क से लेकर के संसद तक जो है वो विरोध सनसनाए देला, है ना। ये हुईल माइल के हुरकुचे खातिर सरकार कई बेर जेहल के जुआठल बांधुक कांधे लागल, तो आंदोलन आरो आरो जो है वो बेसी भभकल, है ना। तो यहाँ कहल है कि ये हुल माइल के हुरकुचे, मतलब ये हुल के मतलब आंदोलन के हुरकुचे ले मतलब समाप्त करे खातिर ले सरकार कई बेर, सरकार जो है कई बेर जेहल के जुआठल बाबू के, तो जेहल खाना के जो है मुंह देखवाल ककर बाबू जी विनोद बिहारी महतो जी के गिरफ्तार करके कई बार जो है जेहल के मुंह देखवाल कर, है ना, आंधे कांदल, तो आंदोलन आरो जो है, तो आंदोलन जो है आरो भवे। जब जब विनोद बिहारी महतो के जेल भेजल गेलै तब तक आंदोलन और तेज भए गेलै, एकर समर्थक जितना हलथिन सब आंदोलित और हो जालथिन। तो एक बेर बाबू के गिरिडीह जेहले ढुकबल, है ना, एक बेर जो है वो बाबू के कहा तो गिरिडीह जेल में ढुकबल और सोब डहर छेकल, सब डहर जो है वो छेक दिया, बस सब जगह बैरिकेटिंग कर दिया। तो 50,000 बूढ़ जवान, तो 50,000 के संख्या में जो है बूढ़ जवान जनी मरद पैदल गाय कोदायर, है ना, साबल सब जेहल घेर देला, पूरा जेहल गिरिडीह जेल के वो घेर देला और जेहले के घोड़ा कोड़ जेहले के जो है पूरा जड़ से उखाड़ के बाबू के भरावे टाइम भेला। सब जो 50,000 का जो भीड़ है पूरा जेहल को एकदम उखाड़ के फेंक देंगे और बाबू के जो है विनोद बिहारी महतो को बाहर निकाल देंगे, है। तो सरकार चुपे, तो सरकार ये सब जान गया तो चुपे जो है बाबू के पटना जेहल ले गल भागला। तो ये जान के जो है सरकार जो है विनोद बिहारी महतो को गिरिडीह जेल से कहाँ ले गया तो पटना जेल जो है वो ट्रांसफर कर दिला। ठीक है, तो छुटला, है ना, बाद में छुटला पर बाबू पर मुक्ति आंदोलन आगे कूद गया, है ना। तो विनोद बिहारी महतो जो है जेल से छुटल के बाद, पटना जेल से छुटल के बाद फिर से मुक्ति आंदोलन में जो है वो कूद गया। ठीक है, आगे लाखों लोग लाठी गोली जेहले नेस साबुत भेला, हजारों है ना शहीद भेला, बाबूक मोर्चा पत पूर्वे खातिर दर दरबैत बोल बूता चेठा खमोता बुद्ध हिमकत सब लगाई देला। ठीक है, तो लाखों लोग जो है लाठी खैला गोली खेला नेशनानुभूत भेला मतलब समाप्त भे गेला, है ना, हजारों शहीद भेला, हजारों लोग शहीद भेला। बाबूक मोर्चा के पद पूर्वे खातिर मतलब बाबू के जितने जो आंदोलन हले विनोद बिहारी महतो के आंदोलन हले ओकरा आगे बढ़वे खातिर दर बदर बोल बूता चेठा खमता बुद्ध हिम्मत कर सब लगाई देला, मतलब पूरा जो लोग जो है वो अपना लगाई देला, है ना, जन मन के जोगाई देला, पूरा जन मन के जो है वो जगाई देला, है ना, पूरा जन मन के जो है आंदोलित आंदोलन में जो है वो लगाई देला। ठीक है, आंदोलन अगियाई देला, आंदोलन जो है अगियाई देला, दाबी दिल्ली तक दरदराई देला, है ना, तो दाबी दिल्ली तक जो है ये आंदोलन जो है वो कहाँ चला गया, दरदराई देला। रांची 52 पार्टी के गोठाए के, है ना, ये आंदोलन जो है वो पूरा दिल्ली तक चर्चा में आ गया, है ना। रांची जो है 52 पार्टी के गोठाए के, है ना, रांची में कहा कि ये 52, यहाँ से क्वेश्चन बनते हैं, 52 पार्टी को एक साथ लेकर के, छोटा छोटा बहुत सारा पार्टी उसमें बन गया था, है ना, तो 52 पार्टी को लेकर के गोठाए के 5 लाख के जुलूस जमकाए दिला, है ना, तो 5 लाख की जनसंख्या का जुलूस जो है रांची में एकदम पूरा जमका दिए, है ना। बाबू जिंदगी कन सिराए जुटाए मौका नाय, तो बाबू की जिंदगी जो है कन सिराए जुटाए मौका नाय, कहूं आवाजाही में कन मुड़ कुचका नाय, जिरंगी जिदी जियो मोरो खटते खटते जिंदगी गेल, तैन झटक गेल भीतर गड़िया बीमारी पटक दिल, सब खटते खटते जिंदगी थक गेल और तन जो है वो झटक गेल, तन जो है वो कमजोर हो गया, ना, भीतर गड़िया मतलब कि उनके शरीर में जो है बीमारी पटक दे ना, विनोद बिहारी महतो को जो है बीमारी जो है वो पटक दिया, नहीं तो वो एकदम सख्त आदमी थे ना, पटक दिया। जन के तिहा तिबते, जन के तिहा तिबते तैन से शुद्ध नहीं रहल, है ना, तो जन के तिहा तिबत से धन के शुद्ध नहीं रहल, अस्ते अस्ते मौत नजीक होते रहल, अस्ते अस्ते जो है उनको मौत जो है नजदीक आते गया। और ताबो दौड़ा दौड़ी दिन रात, तबो जो है उनका दौड़ा दौड़ी जो दिन रात यहाँ के संस्कृति को बचाने के, यहाँ के लोगों को आगे बढ़ाने के लिए जो है दिन रात दौड़ते रहे, ठीक है। दिल्ली संसद के सायत रहल, है ना, तो दिल्ली संसद के सायत रहल, बजायत मौत दबैर के राम मनोहर लोहिया अस्पताल 9 बजे राती बाबू के जिंदगी खाइत देले। तो यहाँ कहल गेल है कि दिल्ली संसद के सायत रहल, है ना, सायत रहल और बजायत मौत, बजायत मौत मतलब मौत जो है उनका वो दबैर के राम मनोहर लोहिया। तो इनके यहाँ क्वेश्चन बनेगा कि विनोद बिहारी महतो का मृत्यु कहाँ हुआ था भाई, तो राम मनोहर लोहिया अस्पताल में 9 बजे राती बाबू के जिंदगी घात देले, मतलब 9 बजे रात इनका मृत्यु हो गया। ई अनखाही खबर, ये जो अनखाही खबर जो है अरैन के आग तरी पसर गेल, ये जो अनखाही खबर जो है वो एकदम आग तरी पूरा जो है वो दिल्ली से लेकर के पूरा रांची तक, पूरा झारखंड तक फैल गया। झारखंड एक मुड़े बेर बजर गेल, झारखंड के मुड़ी जो है बेर बजर गेल मतलब गिर गया। परिवारे के हिया हहर गेला, परिवार के हिया लोग था, पारिवारिक लोग था, यह कुटुंब लोग था, वो हहर गेला। बिहान होते झारखंडे के गाड़ी घोड़ा हाट बाजारे लुरगर ठहर ठहर गेल पूरा, पूरा बिहान जो है वो का हुआ भाई, पूरा जो झारखंड का जो है गाड़ी घोड़ा हाट बाजार जो है पूरा ठहर गया, मतलब रुक गया, है ना। उनके सम्मान में जो है पूरा एक दिन पूरा जो बंद किया गया, है ना? ठहर गया। कुटुंब में कलेप गेला, पूरा कुटुंब जो उनका परिवार कुटुंब जो है पूरा कलेप गेला। जे जहां सुनल सुबह को उठल, जे जहां सुनल वो आंसू से सुबह को उठल, अंदर से रोने लगा, है ना। कते कंठ फाड़ के कांदल गेल, कते लोग जो है कंठ फाड़ के मतलब जोर चिल्ला चिल्ला के कांदल, कोना कोना लोरे समुद्र डूब गेल, कोना कोना जो है वो लोर से समुद्र डूब गया, ठीक है। लोकसभा में प्रधानमंत्री नरसिम्हा, हाँ, यहाँ से क्वेश्चन बन सको है कि जब विनोद बिहारी महतो की मृत्यु भेले उस समय प्रधानमंत्री के हला तत्कालीन प्रधानमंत्री, है ना, तो लोकसभा में प्रधानमंत्री जो है नरसिम्हा राव, यहाँ से नरसिम्हा राव बनते। भूतपूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी, है ना, बीपी सिंह, रामविलास पासवान, चित्तो बसु, पक्ष विपक्ष अन्य नेता सब, है ना, पक्ष विपक्ष के सभी नेता सब बाबू गुण गान करला, सभी बाबू के जो गुण था उनका गान किया भाई। और सम्मान में सम्माने लोकसभा भंग कर, एक दिन के लिए लोकसभा जो वो भंग कर दियल गए नॉर्थ एवेन्यू में, नॉर्थ एवेन्यू मतलब संसद भवन के नॉर्थ एवेन्यू, है ना, 22 नवंबर आवासे, है ना, आज 22 नवंबर के जो वहां का आवास है इनखरा हलन जब संसद हलथिन तखन, है ना, तो शेरशाह सुमन सौंपला और सेना के विमाने सौ के बोकारो बैठेला, है ना, तो उनकर आवास में दिल्ली में, है ना, नॉर्थ एवेन्यू 22 नंबर आवास में जो है उनका जो है सभी नेता लोग जो है वो का किए सुमन सौंप, श्रद्धा सुमन दिए अपना, है ना, और सेना के विमान से है वो उनका शव को जो है वो बोकारो ले चल गए, ठीक है। तो बोकारो, है ना, दर्शन खातिर बोकारो में जो है दर्शन खातिर पोंगवल रकम प्रेमी जुटला, एकदम पोंगवल नकल प्रेमी जुटला, कधु तिल धरे के जगहो ना, कन्हू जो है वो एगो तिल के छोटा दाना रखे के कोई जगह नहीं हले। सौ धनबादे बाटे मॉडल, जब बोकारो से धनबाद के बाटे, धनबाद के रास्ते में जब मोड़ल तो बोकारो से धनबाद तक, पूरा बोकारो से धनबाद तक ताता सड़के दुइयो तरह से साड़ी, है ना, पूरा रोड में दोनों तरफ से लोग जो है प्रेमी पाता पाता पता नाय कते हल बाबू के नाता, है ना। यहाँ लेखक जी कहते हथिन जो सब बोकारो एले, बोकारो से लेकर के जब धनबाद के तरफ मुड़ले तो बोकारो से लेके पूरा धनबाद तक एकदम रोड में दोनों तरफ आदमी जमा हला खड़ा हला, है ना। यहाँ कहते हथिन दोनों तरफ हला पता ना है कते मतलब वो विनोद बिहारी महतो के कते नाता हला भाई, है ना। आगे तेसरका दिन, तेसरका दिन जो है कोहिनूर टांडी, कोहिनूर टांडे एगो टांड के नाम होते, जगह के नाम होते कोहिनूर टांडी। लालू यादव मुख्यमंत्री जखन हला, है ना, यहाँ से भी क्वेश्चन बनते कि विनोद बिहारी महतो के मृत्यु के समय बिहार के मुख्यमंत्री के हला भाई लालू प्रसाद यादव जी हला मंत्री। बिहार साइमन मरांडी, साइमन मरांडी, सूरज मंडल, जलेश्वर महतो, शैलेंद्र महतो, शिबू सोरेन संगे हजारों हजार जन जो है वो श्रद्धा सुमन सौंपला केकरा, तो विनोद बिहारी महतो के। 100 बलियापुर सोझायल, तो 100 जो है कहाँ सोझायल भाई, बलियापुर सोझायल। प्रेमिक जुलूस हल कई माइल माइल, मतलब प्रेमिक जुलूस जो है विनोद बिहारी महतो के चाहने वाले लोग, उनके गणमान करने वाले लोग जो है कि जुलूस जो है वो कई माइल तक, माइले माइल हल, मतलब कई माइल तक दूर एकदम पीछे लाइन में लगा हुआ था, ठीक है। तो कोनो घरे लोग ना आए, कोनो घरे लोग ना आए, सब सड़कधारी डनायल, कोई लोग जो है वो घर में नहीं थे उस दिन, सभी लोग जो है सड़क पर आ गए थे, ना। इन कहे रे तो विनोद बिहारी महतो को दर्शन करने के लिए सभी लोग सड़क पर आ गए थे। तो BBM college, BBM college मतलब विनोद बिहारी महतो कॉलेज सटल, विनोद बिहारी महतो कॉलेज के सटले जो है सारा सजवल गेले। सारा सजवल मतलब उनका अर्थी जो है वो सजाया गया ना। 20 पिपरी रकम प्रेमिक ताता, 20 पिपरी मतलब एकदम पिपरी खोटा लेखे जो जितना भी लोग हथिन झारखंड के सब प्रेमिक ताता उमड़ल बोले ना उनकर आखिरी अथी में। और बाबू के जिंदगी भेल सफल, बाबू जो है विनोद बिहारी महतो के जिंदगी भेल सफल, यही भीड़ हल बाबू के जिंदगी कमाई आज प्रेमिक लेला विदाई, है ना। यही जो है वो भीड़ जो है वो विनोद बिहारी महतो के जिंदगी भर का कमाई था, है ना। आज जो है प्रेमी जो है लेला पूरा विनोद बिहारी महतो से विदाई, है ना। आगिक लाल लाल लहरे बाबू गेला नुकाए, है ना। तो आगिक लाल लाल जो है जब उनको चिता को जलाया गया तो वही कहल गया कि आगिक लाल लाल लहरे बाबू गेला नुकाए, बाबू जो है वो नुका गए, पूरा दुनिया से नुका गए। ठीक, 23 सितंबर 1921 से के उगल सूरज, तो उगल सूरज मतलब कि यहाँ पर बतवल गया है कि 23 सितंबर 1921 के जन्मे कौन, विनोद बिहारी महतो जन्म लिए, वहां पर उदाहरण दिया गया उगल सूरज के रूप में। ठीक है, लेकिन आपको यहाँ इस किताब में 23 सितंबर 1921 बताया गया है, लेकिन जो इनका जन्म है वो 23 सितंबर है ना 1923 बताया गया। हर जगह आपको यही मिलेगा, गूगल पे मिलेगा, अन्य किताबों में मिलेगा, है ना, झारखंड की किताबों में मिलेगा, है ना, झारखंड सामान्य ज्ञान किताब में आपको मिलेगा 23 सितंबर 1923, लेकिन इस किताब में यहाँ पे मिसप्रिंटिंग हो सकता है ना, कि 23 सितंबर 1921 दिया गया है जन्म। ठीक है, तो ध्यान रखिए आप, है ना, कि 23 सितंबर 1923 इनकर जन्मदिन है। ठीक, यहाँ लेकिन 21 दिया गया, मिसप्रिंटिंग होता है। सूरज 28 दिसंबर 1991 के डूब गए, मतलब कि 28 दिसंबर 1991 के जो है इनका मृत्यु हो गया। तो जन्म कब भेलन भाई, तो 23 सितंबर 1923 के, मृत्यु 18 दिसंबर 1921 के। यहाँ से क्वेश्चन बनते है ना। मुद्दा झारखंडे के सुतल, झारखंडे के सुतल मेदमेदाइल है ना, दहजाइल है ना, पुरखजाइल पंचटाइल लोग के आखी कोयल, आखी खोल गलक, यहाँ खोल होता है आखी जो है वो खोल गलक। यहाँ लोग को जो शोषित लोग को है ना, परेशान लोग को, यहाँ पर सुतल लोग को, ऐसे लोगों को यहाँ जो है वो विनोद बिहारी महतो जो है आंख खोल गला, आगे बढ़े ले, विकास के रास्ते बढ़े ले, है ना, अब लड़े ले, पढ़े ले, सभी खातिर ले जो है यहाँ के लोगों को खोल के गला वो। ठीक है, आगे बाबू आज तोहर शरीर नाय है, बाबू आज तोहर शरीर नाय है, मगुर साक्षात कृति देदार है, लेकिन साक्षात जो कृति है वो दीदा में है, आंख में है, मन में बसा हुआ है। विख्यात विचार है, विख्यात जो आपका जो विचार है वो पूरा विख्यात था, वो विचार है। स्कूल कॉलेज बरियार है, आपके नाम से स्थापित या आपका द्वारा स्थापित जो स्कूल कॉलेज था वो आज भी बरियार है। बाबू जाओ तक धरती रह तक, जाओ तक जो है वो धरती रह तक, आकाश रह तक, ताओ तक तो हर इतिहास रहा, तब तक जो है जब तक धरती रहेगा आकाश रहेगा तक जो है विनोद बिहारी महतो के जो है वो इतिहास एकदम रहेगा। ठीक है, अजर अमर, अजर अमर अनबरत अगबा सब दिन सगर खिन है ना मुक्ति, सगर खुन मुक्ति है ना, विचारे विहीन बैन के शोषण अन्याय के विरोधे दैन के, सभे विचार विहीन बैन के और शोषण और अन्याय के जो है विरुद्ध जो है वो तन के खड़ा करके जय विनोद जय झारखंड, जय विनोद जय झारखंड। ठीक है, तो ये है विनोद बिहारी महतो जी के जीवनी कि अपने जीवन में जो है छोटा उम्र से ही है वो झारखंड में जितना भी परेशानियां था या बाहरी लोगों को कंपनी के द्वारा जितना भी शोषण किया जा रहा था उनके खिलाफ वो जिंदगी भर लड़ते रहे, मरते दम तक जो है लड़ते रहे, विधायक रहे, सांसद रहे, है ना, और शिवाजी समाज की स्थापना किए समाज सुधार के लिए, और आपका झारखंड मुक्ति मोर्चा की स्थापना किए ताकि यहाँ के लोगों को जो है स्थानीय लोगों को जो है विकास के रास्ते पर लिया जा सके, यहाँ राजनीतिक में भागीदारी बढ़ाया जा सके, इसके लिए वो स्थापना किए। ठीक है, बहुत कार्यों की अभी हम लोग पूरा जीवनी में लाइन बाय लाइन पढ़े हैं। तो जो जो सब्सक्राइब नहीं किए चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट जरूर करें आप लोग कैसा लग रहा है आप लोग को वीडियो, है ना, और शेयर जो है अधिक लोगों तक जरूर करें, है ना, क्योंकि बहुत मेहनत से क्वेश्चन बनाना पड़ता है, टाइपिंग करना होता है। ठीक है, धन्यवाद।